अग्नि के कुंड में से निकली हवानी हम मिले के अलावा हो नीम के छपुरिया ले ले हाथ में खा पारावा हो असे बखन पहो जाना सहाय हो नीम के पतैया ले ले बाबा बोलियार ओझा हवे बहुत लोग के ठीक कर देले तोरो के तो ठीके कर दी है भैया बोल के कुंड में से निकली हवानी देखिए बाबा हमार सात खानदान उघार देतिया आ अपनो माई बाबू के लिखे छोड़ धंजैया रहे गोर आ हो गइल करिया आ हमारा नाम हो भगत लोहड़िया हमारे बढ़ के कौन ओझा बारे पढ़े रोपनी धान आ हो गइल खखरी आ ठकुरा बके देखनी लइका के जगह हो गइल बकरी हमारे बड़ ओझा कौन बारे आओ तो दीदी कहो अरे जोरे जोरे मुरुगवा दे हदरुही वो दे हबे सुगनु जी असले असले चिझावा दे हब आ मुहावा खोली द सुगनु जी आहा आहा आओ तो दीदी आ खुल के ना जाइब रे दादा ना जाइब ये कोले फिरो हो कोले हम तीन कुलियोले हमसे नूरवाले हमें माता जी जोड़ा जोड़ा चुनरी ओले खपड़ी ओले हमें माता जी ना जाइब ना जाइब ना जाइब हो दादा ना जाइब ए जी रहो अरे सारा तो सारा मुसदेव होबे मुसदेव ना मनुष्य देव हो अरे उहे न कहतनी पागल पांच गो कर बत्ती बार तो देखतनी हम एकरा के बात रोतिए रोतिए चल के हम होइनी हो दुआरिया हमरो बहिनिया हिया बागा बजन को हड़िया ना जाइब नहीं करे के हम नीचे रहो अरे जोड़ा जोड़ा लगा तले हम और लेम कजरा उठावा आहा उहो घिउए में के ले हम चारी गो फारा उठवा आहा जो मिल जाई ये जा हम मैदान फिरिए सिवान पो आ बकी बारे हे एकरा सवान पो जा तनी बाबा ठीक हो जाई नो जा सड़ौ लवट के आइबो